सवाल बनकर फिर उठूंगा, कि सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन सके सो जवाब रखना, मेरा खून बेकार ना जाए, मेरे खून का हिसाब रखना। ना कोई जिंदाबाद होगा, ना कोई मुर्दाबाद होगा, जब जागेगी जनता खुद इनकलाब होगा। ये अब आप लोग के बीच में जयराम जी, डायरेक्ट जयराम जी आ रहे हैं और दो शब्द रखेंगे। जयराम जी। जोहार। कनी सुनभा, कुछ कहबै। बड़ी दूर से बहुत मुश्किल के सामना करल बाद यहाँ तक आइलिए। कुछ कहबै सुनबा। निवेदन है, ई लड़ाई सबके लगे, कोई जिंदाबाद नहीं, कोई मुर्दाबाद नहीं। ना कोई जिंदाबाद होगा, ना कोई मुर्दाबाद होगा, जब जागेगी जनता खुद इनकलाब होगा। तो ये समय जिंदाबाद और मुर्दाबाद का नहीं, ये समय है इनकलाब का। तैयार हैं आप लोग? माताएं, बहनें, आपका योगदान ज्यादा होना चाहिए। ये नेतृत्व आपका है। तो पहले हाथ खोटे में निर्ममता के बाद से शुरू करें है कि सवाल बनकर फिर उठूंगा, कि सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन सके सो जवाब रखना, मेरा खून बेकार ना जाए, मेरे खून का हिसाब रखना। नमन, बार बार नमन है झारखंड के हमारे शहीद सबके, जकर कारण आज हमने की सोना झारखंड मिलल है। लेकिन दुर्भाग्य के बाद अलग झारखंड में भी झारखंडी के सम्मान न है। आज अलग झारखंड में भी झारखंडी के सम्मान न है। आज बड़ी मुश्किल से ये आग जलल है, ये आग बुतवे के नहीं चाहिए कि हो गई पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, हो गई पीर पर्वत सी अब पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए। हंगामा खड़ा करना मकसद नहीं है मेरा, कोशिश है ये सूरत बदलनी चाहिए। ये आग कहीं भी लगे, ये आग कहीं भी लगे, तेरे सीने में या मेरे सीने में, ये आग जलनी चाहिए, ये आग जलनी चाहिए। आज माँ काकी आज तोनी सड़क में आई गला, पूछला की खातिर? जानक चाहे ना की खातिर? आज की भेलै कि तोहनी आज सड़क में आई गला, तोहनी आज आंदोलन करे लगला? पूछला कि नहीं? नहीं पूछला तो हम बताई दै है। भाषा अतिक्रमण। ये राज्य सरकार कहल हलै कि झारखंडी खातिर झारखंड बनता है, लेकिन ई बाहरी के ही काबिज कर रहा है। एगो कहावत ना है गांव देहात में कि लेलवा के बहु सबके भौजी, कहावत है ना? तो झारखंड में गलो। बंगाल बंगाली खातिर हो तो बंगाल जीवे तोरा बंगला बज के हेतो, महाराष्ट्र जीवे तोरा मराठी बज के हेतो, गुजरात गेले तोरा गुजराती बज के हेतो, तमिलनाडु गेले तोरा तमिल बज के हेतो, लेकिन झारखंड सबके। এটা गलत है कि सही है? तोहनी को बेटा सब, तोहनी को भाई सब परदेश में खटा है ना? अखनी के पूछ कि तमिलनाडु में खोखा चला है कि कुरमाली चला है कि? जब हुआ हमर भाषा नहीं चला है, जब हुआ हमर लोग सरकारी नौकरी नहीं कर सकल है, तो हमर माटी सरकारी नौकरी सोभित कैसे करते? अब नहीं लेलवा के भोज बहुत सबके भोजी ना, जकर भोजी ओकरे भोजी रहता है। ओकरे झारखंड, झारखंडी के झारखंड रहता है, ओकरे बाप के नहीं रहता है। ऐसे नहीं मिला है झारखंड। कैसे लिया झारखंड? कैसे लिया झारखंड? बड़ी लड़ल बाद, कटल बाद, मरल बाद आज झारखंड मिलल है। और एखनी के नजर फिर झारखंड में, फिर झारखंड में। तो एकरो में एगो कोई मंत्री में कहल हलै, जखन झारखंड अलग भेलै, एगो मंत्री में कहल हलै, अलग भेलो झारखंड खैहा शकरकंद। की कहलै? अलग भेलो झारखंड अब खैहा शकरकंद। बहुत होशियार बाहरी लोग, बड़ी होशियार। कहले तब चल फिर झारखंड, तो कैसे जीवे ना? ऐसा नियम बनना ही ना हो झारखंड में। में झारखंडी के लाभ भेटै। ऐसा नियम बनना ही ना हो कि झारखंडी के लाभ भेटै। ऐसा नियम बनाओ कि परदेसिया ढुकते रहते या मजा करते रहते। तो पहले झारखंड के लोग जुआन भेवाल थी। पहले झारखंड के चाहे बहन रहो चाहे भाई रहो, पहले झारखंड के लोग जुआन भेवाल। अब हमनी सियान भे लगलिए, अब हमनी बुझे लगलिए, पढ़े लगलिए, लड़े लगलिए। एहते तो पेटे दर्द भई गेलै ना, एहते तो दर्द भई गेलै, एहते के तो दर्द है। विनोद बाबू कहल हले ना कि पढ़ो और लड़ो, कहल हले ना। तो लड़े कखन कहल हले? जखन माटी में संकट है तो, बेटी में संकट है तो, रोटी में संकट है तो, तखन विनोद बाबू लड़े कहल हले। आजोक दिन खातिर विनोद बाबू लड़े कहल हले। लेकिन हमने कहाँ लड़ले? मुर्गा खाए मुर्गा लड़ेगा। ई लड़ाई के विनोद बाबू नहीं कहल हले, ई लड़ाई के विनोद बाबू नहीं कहल हले। विनोद बाबू माटी खातिर लड़े कहल हले, सम्मान खातिर लड़े कहल हले, भाषा संस्कृति झारखंड खातिर लड़े कहल हले। आज बहुत जना कह रहलो कि भाई बाहरी भाषा अयते तो हमनी के नुकसान की भेतै। तो एगो उदाहरण देबो, सभिन पढ़ल लिखल किधर है यहाँ? भारत के इतिहास में जो सबसे पहला राजवंश अलै, भारत के इतिहास में जो सबसे पहला राजवंश अलै, ओकर नाम लगलै हर्यक वंश। की नाम लगलै? हर्यक वंश। हर्यक वंश के खत्म करलै? नाग वंश। हर्यक वंश के राजा के मारले नाग राजा में और ओकर वंश खत्म। नाग राजा के क्या मारलै? नंद में। नंद अब नंद के क्या मारलै? मौर्य में। मौर्य के क्या मारलै? सोंग में। सोंग के क्या मारलै? कण्व में। यानी इतिहास तोरा चीख चीख के कहो, इतिहास के पन्ना तोरा चीख चीख के कह रहलो कि एगो वंश में एगो वंश के खत्म कर दिले, एगो राजा में अगला राजा के खत्म कर दिले। तो तोने की सोचल है? ई भाषा टी तोर भाषा टी नहीं खत्म कर तो, तोर झारखंड के पहचान टी नहीं खत्म कर तो। इतिहास चीख चीख के कह रहलो, इतिहास चीख चीख के कह रहलो, एगो भाषा में एगो भाषा के खत्म करे के काम कर तो। आज अगर नहीं लड़ले, आज अगर नहीं लड़ले तो आने वाला पीढ़ी तो से सवाल कर तो कि तो निर्मल दा के माना हले, तो शक्ति दा के माना हले, तो बिरसा मुंडा के माना हले और तो हथियार दे दली, लड़ले कहे ना? आने वाला पीढ़ी तो से सवाल कर तो। अब तोरा तय करना हो कि तोरा आने वाला पीढ़ी तोर पे गर्व कर तो कि शर्म कर तो। अगर लड़बे तोर पे गर्व कर तो, भले तो मर जीवे, भले तो मर जीवे, आने वाला पीढ़ी तोर पे गर्व कर तो कि हमर बाप, हमर बड़ भाई, हमर माय, हमर काकी लड़ल हलन। अगर ना लड़ले तो शर्म कर तो, शर्म कर तो। इटा तोहनी के तय करना हो कि लड़ के देना ही कि अपने के गुलाम बनाना हो। अच्छा एक बात बताओ ना, एकर में बाहरी के पेट कथी दर्द? राज किले बनल है, भिन्न भिन्न राज किले बनल है हुआ के लोग के खातिर ना। राज क्या बने कि कोई अगर पिछड़ रहा है, कोकरो अगर हक अधिकार नहीं मिला है तो ओकरा आगू बढ़ाना है। राज हटे खातिर बने ना, राज हटे खातिर बने। अगर एक तनी सोच, यदि अलग अलग राज नहीं रहता, यदि कोई व्यक्ति कहीं नौकरी करता है, अलग अलग राज नहीं रहता है, तो पुलिस के वैकेंसी क्या भारत में सबसे ज्यादा? पंजाब। पारतल नहीं की ओकरा झारखंडी पारतल नहीं की पंजाबी के? यदि अलग अलग राज नहीं रहता है, अलग अलग राज के परिभाषा नहीं रहता है, पहचान नहीं रहता है, तो झारखंड के लोग के पंजाबी के लगे पारतल नहीं की। अब अगर बात है टीचर के, तो टीचर के बनतल है बंगाल और केरला के लोग। अखनिक से तेज ना है रे हमनी नखे रार पार्टी के लोग, हमनी बंधरिया पहाड़ धरिया, हमनी ना ही करनी तेज, हम स्वीकार करे है। तो यदि राज के अलग अलग पहचान नहीं रहता है, भाषा के आधार पे, संस्कृति के आधार पे, परंपरा के आधार पे, तो सब पुलिस के नौकरी पंजाबी थी और मास्टर के नौकरी बंगाली थी। तो राज या खातरे बनल, राज या खातरे बनल कि राज के निवासी के अधिकार होना चाहिए। अब थोड़ा सा संवैधानिक बात, क्योंकि भारत एक संवैधानिक देश लगे। भारतीय संविधान अनुच्छेद 16(3) संसद को कहती है कि आप यदि आपका भूमिपुत्र, उस राज्य का निवासी, वो राज्य के लोग नौकरी चाकरी में पिछड़ हो तो तौर कर्तव्य हो तो अगर नौकरी प्रदान कर, कैसे करबे तो तोर जिम्मा हो। अनुच्छेद 309 विधानसभा को कहती है, यानी जब विधायक सब जाओ, अनुच्छेद 309 विधानसभा को कहती। बात ई है कि तो अपन राज के लोग के पहचान कर, तोर राज के क्या लगो अभी। अच्छा, अपनी झारखंडी लगे ते की पहचान है? कोना पहचान है चाहिए ना कि वोटर आईडी? वोटर आईडी पहचान लगाए? वोटर आईडी तो बाहरी हो, राशन कार्ड नहीं ना, खतियान, बापे के, परदादा के, दादा के खतियान। अब बहुत जगह कहतो कि बहुत सारा झारखंडी को खतियान ना हो, यह तो कहत रहो। अरे भाई, तो ओकर खातिर ग्राम सभा है, ओकरा लोग चिन्हित करते, जैसे अभी आंदोलनकारी के चिन्हित कर ले, ग्राम सभा बनते, उटक नियम बनते और जे जब ऐसा सिचुएशन है ओकरा चयन करते। लेकिन झारखंड झारखंडी खातिर बनल हो, ईटा तय करे हो। तो आज तो कहीं जो, आज तो कहीं जो ब्लॉक से लेके डीसी के ऑफिस तक हो कि तोर लोग हो, तोर लोग तो तोर बात कहां से तो एगो कहावत ना है कि बांझ क्या जाने प्रसव की पीड़ा, जिस स्त्री को बच्चा नहीं हुआ है वो बच्चा होने का दर्द समझेगी? नहीं। हाँ कि नहीं? पूछते को जान महिला टी गिदर जन्मायल ना है, वो गिदर जन्मा एक समय जो दर्द भय है, এটা बुझते? तो झारखंड एक दर्द बहरिया बुझते? झारखंड एक दर्द बुझते? ई वीडियो, ई सीओ जो बहरिया लग बुझते? ना। तो लड़ाई तो हटे लगे ना, लड़ाई तो हटे लगाए। हमार माटी, हमार बलिदान, हमार रोजगार, हमार अधिकार, कि हमार पानी, हमार पसीना, हमार पानी, हमार पसीना और बिजली जले तो शेख हसीना, बांग्लादेश के प्रधानमंत्री। सर्व बिजली बन तो कहा? धनबाद के मैथन डैम में। बिजली कहाँ बन तो? धनबाद के मैथन डैम में, तिलैया डैम में, कोणार्क डैम में और बिजली जले तो बांग्लादेश के रानी। वाह, এটা कौन इंसाफ रे भाई? এটা कौन इंसाफ है? अब वो नियम ना चलतो, जाकर पसीना, जाकर पानी, ओहे बिजली जले तो। जय झारखंड। और एक बात की सोचल है कि हमने बापे झारखंडी लोग के एगो गर्व है कि नाय कुछ तो बापे के माटी टा हो। हमने कहिए ना, बापे के माटी टा तो है, खेती करबे तो कि माटी टा सुरक्षित रह गेलो, रहलो सुरक्षित की? अरे कभी भी कोई कानून है तो कभी डीबीसी बैठा देतो, तो कभी तो कोई प्लांट बैठा देतो और कहतो तोर स्कूल के बच्चा के पढ़ेबो और कुछ नहीं करतो। तो बस अब लड़ाई हटो बेतो, ई भाषा खोच लगो, बात खतियान के बेतो, बात माटी के बेतो। अब सुन ले, तमाम कंपनी के चेता दी, अगर माटी हमर गेलो, जमीन हमर गेलो, तो हमें नौकर बने खातिर नौकरी नहीं करबो। हमें मालिक लगियो, बराबर के अधिकार लेबो, शेयर लेबो। हम कंपनी से शेयर लेंगे। जकर माटी जीतो, जकर जमीन जीतो, अब कंपनी से शेयर के बात कर, नौकर हम खटेबो, नौकर हम खटेबो, नौकरी हम देबो, क्योंकि हमर बाप के माटी लगो, तोर बाप के नहीं लगो। आजाद नहीं भेल हलै तखने डॉक्टर राजेंद्र प्रसाद में वर्किंग कांग्रेस कमेटी के एगो तर्क दिल हलै कि सुन ना, भूमिपुत्र, भूमिपुत्र यानी राज के बेटा, ओकर पहला अधिकार रहतो नियोजन में, ओकर पहला अधिकार रहतो। एगो उदाहरण हम तोरा देबो। हमारे एगो मौसी के बेटा हो, अभी हमारे संगे आइलो, ओकर दूगो दोस्त हलो, एगो भाई एगो बहन लगलो, फागु महतो से पढ़लो। एगो में नौकरी लो मोहदा के नाम से, एगो में नौकरी लो कि हमार घर मोहदा लगो और बहनी लो जमुई से। की टाइप चलक चाही? नहीं। एगो हिया, एगो टंग हिया, एगो हुआ, हमें कहाँ जेबै, हमें कहाँ जेबै? उल्टा अब ना चलतो। एक राज, एक वोटर आईडी, दो दो का वोटर आईडी हो, दो दो का वोटर आईडी हम ना चलतो, दो वोटर आईडी ना चलतो। आज झारखंडी के तोहनी के तो बगल में बेरमो हो ना, बेरमो विधानसभा, हुआ से तो सीखे के चाहे। की सीखे के चाहे? जखन लोकसभा एमपी के चुनाव हेतो, सब पहरिया बीजेपी हो जितो। जखन एमपी के चुनाव हेतो, सब पहरिया बीजेपी हो जितो और जखन एमएलए के चुनाव हेतो, सब कांग्रेसी हो जितो। जय झारखंड। झारखंडी तो पार्टी में कते बटेबे? आजसू, एमएम, जेबीएम कते बटेबे? माटी के लड़ाई लगो, सही लगो कि नहीं? बेरमुक्ति ओहे लोकवा, ओहे लोकवा एमपी के चुनाव में बीजेपी और एमएलए के चुनाव में कांग्रेसी। तोरा सीख दे रहलो, तोरा चीख चीख के सीख दे रहलो। अगर आज नहीं सीख ले, आज और नहीं समझ ले, आने वाले दिन के साहस नहीं कर तोरा समझाए के, आने वाला दिन तोरा के साहस नहीं कर। तो एक बात याद रख ले, ये लड़ाई। माटी के लगो, माटी तोर से सवाल कर तो। और निर्मल दा कहिए गलो, सवाल बनकर फिर उठूंगा, जो बन सके सो जवाब रखना। तोहनी के तय करना हो कि आने वाला पीढ़ी के की दे के जाना हो, गुलाम बनाना हो कि ओकरा यहाँ माटी के राजा बनाए के जाना हो। सुन ले, हमार पहचान मगही भोजपुरी से नहीं हो, मेरी पहचान है माटी राड़ से, मेरी पहचान है पारसनाथ पहाड़ से। ना दादा कोई जिंदाबाद ना है, इटा के सब हुआ लगे, हमें एगो खाली वक्ता लगियो, हाँ लीडर तो लगे, तोहनी भीड़ में से लीडर लगे, तोहनी लीडर लगे। तो इटा अब दोहरा नीति ना चलतो, झारखंड झारखंडी खातिर लगो, जितना लड़क होता है लंबा, जितना लंबा चलते लड़ाई, लड़ा खातिर पीछू नहीं हटक चाहे। कथी के जब बिहार बिहारी के, छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया के, बंगाल बंगाली के, तो झारखंड सबके काहे होना चाहिए, काहे होना चाहिए। और एक बात, अब थोड़ा सा इतिहास फिर बता दे, हम बार बार कहते रहिए, जब बिहार वो नालंदा विश्वविद्यालय हले ना, विक्रमशिला विश्वविद्यालय हले ना, जान टाइम ओखनी के लोग नालंदा और विक्रमशिला में पढ़ा हले, हमार पुरखा तो भाई बौने पर्वत पहाड़ में केरा बारा करा, माने तुझे सच्चाई लगो, एक में लाज के बात ना हो, कोई शर्म के बात ना हो, सच्चाई लगो। जान टाइम बिहार के लोग नालंदा विक्रमशिला से टाइम हम पारसनाथ पहाड़ बौने रहा हलो, तो ओखनी से मुकाबला करे पारबै, करे पारबै? ए दादो तोय को पुरना लोग लगे पारबै? नालंदा विक्रमशिला 1000 साल से हमें बौने रहे बोला, तो हमें मुकाबला कैसे करबै? हमार भाषा में बात होना चाहिए, हमार भाषा में। आज तमिलनाडु इतना विकसित राज्य कहाँ है पता हो? तमिलनाडु में जे रेलवे में आओ ना ग्रुप डी के नौकरी, ओकनी फॉर्मे नहीं भरे, इतना बढ़िया स्टेट बन गया कि ग्रुप डी के फॉर्मे नहीं भरे। यहाँ हमने नौकरी खातिर मरे हैं, अपनी फॉर्मे छोड़ दे, कहे ओकर सारा वैकेंसी ओकर भाषा में, ओकर सारा चीज ओकर भाषा में। तो ई तो अगर कट्टर नहीं बनबे, झारखंडी कट्टर नहीं बनबे, तोर अधिकार सोबिन छीन। और एक बात, बहुत जाने कहतो कि भाषा से नुकसान की हो, तो एगो उदाहरण देबो। 1937 में पहली बार निर्णय आया कि हिंदी के हिंदुस्तान के भाषा बना देबे। हिंदी तो नहीं की सोचे हैं कि हिंदी हिंदुस्तान की भाषा लगो, की गलत सोचे हैं, हिंदी उत्तर भारत के भाषा लगो, दक्षिण भारत के नाय। तो 1937 में निर्णय भेलै कि हिंदी के हिंदुस्तान के भाषा बनाए देबै। तमिल वाला की कहलै कि मरना पसंद करबो, तमिल वाला की कहलै कि मरना पसंद करबो, हिंदी के साथ जाना पसंद नहीं करबो। 1965 में फिर सरकार निर्णय ले कि हिंदी के हिंदुस्तान के भाषा बनेबै। 1965 में सरकार फिर निर्णय ले कि हिंदी के हिंदुस्तान के भाषा बनेबै। 12 गो लोग के सुसाइड कर लेलै, 12 गो लोग के आत्महत्या कर लेलै, लेकिन हिंदी के कहले हिंदुस्तान के भाषा नहीं, इधर उत्तर भारत के भाषा लगो हुए राख, तमिलनाडु तेलंगाना में नहीं चले देबो। कहे नहीं, उत्तर भारत के लोग दबंग हो, उत्तर भारत के लोग दबंग हो, वो भाषा के साथ साथ नौकरी चाकरी सब छीने लगते। जरा झारखंड के साथ भले सरकारी नौकरी तो छोड़िए दी, जितना ठेकेदारी भय रहा, जितना ठेकेदारी भय रहा सब पारी। तो झारखंड के लोग की आजो मन पात पाला दोतने चबैते की दोतने बेचते की, बुधनी हटिया और नवाडी घाटिया में पात पाला बेचते झारखंडी नहीं ना। सूरत बदलनी चाहिए माताएं बहने। अरे बात, अब थोड़ा सा भाषा, हमनी भाषा कितना खूबसूरत हो, हमनी के भाषा कितना खूबसूरत हो। हमनी के जो पूर्वज हलो ओखनी पढ़ल लिखल नहीं हलो, से ओखनी के सोच वैज्ञानिक भइल हले कि आमे बान तेतरी टान। आमे बान माने की हो, जनसाल आम धर तो पानी गिरतो, तेतरी टान यानी जनसाल तेते धर तो पानी नहीं गिरतो। हमनी पुरखा पढ़ल लिखल नहीं हला, से हमनी कितना सुंदर बखान करल है, आमे बान तेतरी टान। पानी गिरले लोग की कहे बारिश होती है, हिंदी वाला कहे बारिश होती है, और हमने की कही है आज हथिया ढुकलो, आज पूर्वहा ढुकलो, आज पचमहा ढुकलो, आज काना ढुकलो। इतना खूबसूरत बखान है हमनी भाषा में, इतना खूबसूरत बखान हमनी भाषा में, तरह तरह के विभिन्न भाषा में हमने के। और हमने की करे हैं, बाप के बाप नहीं के हैं, परदेसिया के काका के हैं, से हाल में दो। सबसे पहले हमें बहुत लेट से लियो, अब ज्यादा नहीं लेबो, तोहनी के जोहार करायो और माफी भी मांगयो कि बहुत लेट भई गए। अच्छा एक बात, जे मकसद खातिर हम आयल हलियो बुझे तो पर लियो, माँ का की तोहनी बुझला ना, बहन सब बुझला ना, लड़ाई में साथ है ना? कहा कि तोहनी तोहनी के लड़ाई साथ दिया तो लड़ाई तोहनी के तोहनी आगू हमने पीछू रहबो, कहा कि तोहनी के क्यों कीने नहीं पड़तो है सकल, हमने के क्यों लोभ लालच देतो है सकल, हमने के क्यों लोभ लालच देतो, तोहनी के कीने नहीं पड़तो। कहा कि मुंशी प्रेमचंद में कहा है एक इंसान को महान बनने के लिए तीन क्वालिटी होना चाहिए। मुंशी प्रेमचंद बहुत बड़ा विद्वान हलै, वो कहला है एक इंसान को महान बनने के लिए उसमें तीन गो गुण होना चाहिए। पहला सहनशीलता, दूसरा क्षमा और तीसरा त्याग। लेकिन एक महिला में ये गुण जन्मजात होता है, एक महिला में जन्म से ये तीनों गुण होता है। जोहार झारखंड। एक महिला में सहनशीलता, धरती के बाद पृथ्वी के बाद अगर सहे के शक्ति कोकरो में ज्यादा है तो क्या है, एगो महिला में है, ओकर इतना के सह नहीं पड़तो। धरती के बाद अगर सहे के शक्ति कोकरो है तो एगो बालिका के है, एगो महिला के है। तो ई लड़ाई टी तोहनी के अगुवाई करे तो तोहनी आगू बढ़, पीछू हमनी रहो। अब बस इतने कहबे कि अब याचना नहीं रण होगा, अब याचना नहीं रण होगा, जीवन जय या मरण होगा। मंद बाबू युद्ध अब ऐसा होगा, पहले न कभी जैसा होगा। भाषा से भाषा टकराएगा, भाषा से भाषा टकराएगा, फिर शेष कुछ बच ना जाएगा। आने वाले 100 जन्मों का नुकसान नहीं भर सकते हो, इस युद्ध की भीषणता का तुम अनुमान नहीं कर सकते हो। जीवित जन अंग भंग होंगे, मरने की लाचारी होगी। जीवित जन अंग भंग होंगे, मरने की लाचारी होगी। इस सर्वनाश की हेमंदा तुम पर जिम्मेवारी होगी, तुम पर जिम्मेवारी होगी। अरे सुन लो विधायक मंत्रियों, अगर युद्ध ही न्याय की कसौटी है तो सुन लो झारखंडी को स्वीकार चुनौती है। जिनके भुजदंड भड़कते हो सबके सब चले आना, जिनके भुजदंड भड़कते हो सबके सब चले आना, जिनके दम पर दम भरते हो उन्हें भी साथ लिए आना, वे भी चख लेंगे स्वाद गदा का जो मन में ऐठे हैं। निर्मल बिरसा के तुनिर में बाण बरसों से व्याकुल बैठे हैं, बरसों से व्याकुल बैठे हैं। कि जब जब सजी है थाल क्रांति की, मेरी अंतिम पंक्तियां हैं, अब हम भी चलेंगे और आप लोग भी चलेंगे। कि जब जब सजी है थाल क्रांति की, माओ ने खुद जाकर बेटों की बोलियां दी हैं। अरे क्रांति ने एगो सर मांगा है, झारखंडियों ने भर भर के झोलियां दी हैं, भर भर के झोलियां दी हैं। हमारा यही इतिहास है, हमारा इतिहास है मरने का, हमारा इतिहास है लड़ने का, हमारा इतिहास है कटने का। हमने लड़ा है तब ये झारखंड मिला है। एक बार कैसे लिया झारखंड, कैसे लिया झारखंड, सबके जोहार करैया। हमने झारखंड आंदोलन में लड़ाई की है। अब विशेष नावाडीह थाना प्रभारी महोदय के विशेष विशेष कोटि कोटि धन्यवाद। ओखनी जन भावना के सम्मान कर ले, जनता के भावना के आदर कर ले, ओखनी के कोटि कोटि धन्यवाद करे है, कोटि कोटि नमन करे है। कहीं ओखनियो जाना है, ये लड़ाई हमने के वाजिब लगे, ये लड़ाई हमने वाजिब लगाए, हक अधिकार के लड़ाई लगाए। ए गुरुदा, जे हमने माटी मिले चाहे ना काटबो हट दे। हमने माटी ना मिले, बाल बच्चा के वैल्यू ना मिले। बिल्कुल दादा, बहुत बड़ा विद्वान में कहला कि जे अपन भाषा, जैसे दादा में कहलो कि हमनी बसे कहीं जाए तो लाजा है, स्कूल कॉलेज के लिए तो अपन भाषा में लाजा है। देखो बहुत बड़ा विद्वान में कहला है जे अपन माया के माय के भाषा के सम्मान नहीं करे पारी, जे अपन मायक भाषा के सम्मान नहीं करे पारी, वो मायोक सम्मान नहीं करे पारी। तो माय के भाषा के लेके चलिया, ठीक है, पर विदाई चाहिए फैलेबै। तब एक साइड कर देबा चाहे देबा। हेलो, आप जितना भी तमाम भाई बहन माताएं। सब आए इस कार्यक्रम में। सबको इस झारखंडी संघर्ष समिति नावाडीह की ओर से धन्यवाद, कोटि कोटि धन्यवाद, और प्रशासन को भी धन्यवाद। और सभा की समाप्ति की घोषणा की जाती है। और हम आप लोग से रिक्वेस्ट करेंगे कि जयराम दा को आराम से जाने दें। भीड़ में उनको असहजता महसूस हो रही है, कृपया आप लोग संयमित बरतें, उनको आराम से जाने दें। आप तमाम नावाडीह के भाइयों से, नौजवान साथियों से आग्रह है, जयराम को सुरक्षित गाड़ी तक जाने दें। सबों को पुनः धन्यवाद। और जो लोग